गेन जेन पटी कोनी जको माईन करा कोनी सडगे। हाव। पण ई एक समाजेन आपणेन एक अलग दिशा लागी छ। हम जको लारे काळेम एक कलापत करते ते हम। कलापत किदे, डफडा जर वाजगो केणु, काई पब्लिक आव जावरो मेळ छेई। हाव, अन भजन कतराई आछो बोले द, हाऊ गोरमाटीन कळरो कोनती। हाव, ए काई आछो एक सुंदर कार्यक्रम रबाय, पण जेन कळगो जको थामगे, जेन कळरोज कोनी ओ करा कोनी सडगे। एक जागी मार भजन छ। उसळगो दोरा भरेवाळो। निसळगो काई करेवाळो राय। बोल भाई। उसळगो दोरा भरेवाळो। निसळगो काई करेवाळो राय। उसळगो दोरा भरेवाळो। निसळगो काई करेवाळो। कोई सांभळे नी भिया केरी। सोता मनेती वेरे भिकारी। सदा गटारामा मरेवाळो। निसळगो काई करे। उसळगो दोरा भरे। हा। काई के लागे? उसळगो दोरा भरेवाळो। हा। पण निसळगो जेन काई करेवाळो। हाव। हा, कपडा जर उसळगो, हा, तो सिडतो आवस। हाव। पण जर माहीन निसळगो, हा, सिडतो आये काई? कोनी। कोनी सिडतो आळो। जो आपणो समाज जको आप निसळरोच। हा। हा। ये पर कोईतरी, ए हमारे महाराज श्री, हा, कार घालरेच करन कधी कधी ठीक छ। हा। हा, निस्तो अब हुबोज बाईन मनक्या नाचरेच काई, हाऊ भजन लोकून आछो लागरोच। हाव। हा, हा। खरे भजन कोनी कळ रे गोरमाटीन। हा। हा। अन हाऊ मरवन तुकुन बा भजन करन न केते जायचं। हा। हो ना, काई छ, आते त्यांग तमाशाच करन केणु। हा। भजन फक्त हमार महाराज भजन किदे। हा। हा। अन आते द्यांग चाल्याळो हो, फक्त तमाशा चाल्याळो। हा। हा। सांभळेवाळ बी वसेच। हा। अन बोलेवाळ बी वसेच। हा बा। हा। ये आबा असे, ये सजन लोक रेगे, ये फक्त जसो काई खिरडीच। कसो? घाटीर माई आपण बाई मनक्या वरच। पण जो खिरडी कन थांबगे, वो भगवानेर वेगे। जे काई पिसागे, वो नुज वाई चलेगे। हा, हा। म्हणजे ये खिरडी कने रात थांबगेच। हा। हा। कारण कच? हा। कोई सांभळे नी भिया केरी, हा। स्वतः मनेती वेरे भिकारी, हा बा। सदा गटाराम मरेवाळो, हा। निसळगो जेन काई करेवाळो। काई? उतरात कोनी कच? हा। पेटे सारू छोड दिनो लाज। हा भाई। सुंग ढुंगावर पंखी साज। बोल भाई। भीक मागतो मागतो मरेवाळो, निसळगो काई करे। उसळगो दोरा भरे। खोटो चोरताणी कररो धंदो। रात दन वाणीती लोकून निंदो। अभिमान व्यर्थ करेवाळो, निसळगो काई। उसळगो दोरा भरे। हाव, हाव, हो। काई के लागे, पेटे सारू छोड दिनो लाज। हावा। हा, सुंग ढुंग वरफंकी साज। हा, हा। भीक मांगतो मांगतो मरेवाळो। हा। हा, निसळगो जेन काई करेवाळो। काई करेवाळो, हा। संत कबीरदास महाराज के लागे। हा। सारी जग आंधो छ, हा। मन भारी हसी आवरे, हा। सारी जग आंधो छ। हा, ई जग आंधळो जग छ। हा। आणि येरे माही कुण कसे प्रकारेती फायदो लेरो छ। हा, कोई जगारे कोनी, केनी सावध कररे कोनी। हा। हा, ओर पुरेपूर फायदो लेरे छ। हा। उतरात कोनी कच? हा। व्यभिचार कररो छ पाप। हा भाई। भोग दुःख चुकेनी ताप। बोल भाई वा। मोकार गधा नाई चरेवाळो। के व्यभिचार कररोच पाप। हा। भोग दुःख चुकेनी ताप। हावा। मोकार गधा नहीं चरेवाळो। हावा। काही खारे, कुही रेरे, हा। अन वसे लोक हमेर सरी ज्ञान देन लग जावच। हा। महाराज हनु बोले ती कच। हा। हनु बोली चाय। अरे, नंदकुमार तिलकचंद राठोड, तांडेरो नायक, हा, इंदुरे सामती 101 रुपया देर मी आवच। हा। धन्यवाद, धन्यवाद। हा, देखो, करन कच, व्यभिचार कररोच पाप, हा। भोग दुःख चुकेनी ताप। हावा। हा, मोकार गधा नहीं चरेवाळो, काही खायवाळो, कुही रेवाळो। हा, अन वो लोक भजन कररेच, अन ओनरू काही लोक भजन मानेती सामळरेच। वा। हा। हा। वसो जर भजन वेगो। हावा। हा, ई आपलो समाज संपेन वेळ कोनी लागेवाळो। हा, हा। लागे काही? कोनी। हा। ये महाराज लोकुरे कनेतीच ई दिशा मळच। हा। अन दिशा दखाळेवाळा जर अलग दिशा ले जायन लगे। हावा। हा। का कोनी गटाराम पडेन मरेवाळा पचा आपण। हा, हा। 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 उतर आज कोनी के लागे? हा। गजानंद केरो सत्य बोध। लेल आत्मशक्तीरो शोध। सद्गुरु कृपाती तरेवाळो। हूँ सगो तोरा भरेवाळो। हा, हा, हा। करन कच, दास केरो सत्य बोध। हावा। लेल आत्मशक्तीरो शोध। हा। सद्गुरु कृपाती तरेवाळो। हा। हा, साधु संतेर कृपाती तम हामे ए भवसागरेम तररेछा। हा। तो, हा, हनुज मर जाय रे। हा। अरे सारू संत कबीरदास महाराज के लागे हो। हा। कबीरा आप ठगाइए, कबीरा आप ठगाइए, दूजा न ठगे कोय, दूजा ठगे दुख उपजे, आप ठगे सुख होय। हा। हा। जे समळायेर प्रयत्न करा, सामळगे तो ठीक छ कलागो, हा। न सामळतो वियो, ओन केन कोई एक प्रकारेर फायदो छेनी। हा बा। हा। खरं ना? उतराच कोनी, खोटो चोरताणी कररोच धंदो, हा। रात दन वाणीती लोकुन निंदो, हा बा। अभिमान व्यर्थ करेवाळो। हा। हा, हा, व्यर्थ अभिमान कर करन। हा, मान बडाईर माही हमार जीवन घालरेछा। हा। एक जागे पर हमार बाबूलालजी महाराज एक जागे भजनेम के लागो। हा। लोक लाटी लबाडी ठोकरेच। हा बाई। एक कोटीरो सपनो देखरेच। हा। एक एक देशेम विकरेच। ओ देख, देख, देख। ओ चार दनेरी कमाई, जुआ मटका। पच बळ दूधा कन टिचकारो रे, का टिचकारो बाई, हाट कर लार लार हिचका। लोक लाटी लबाडी ठोकरेच, कोटीरो सपनो देखरेच, एक एक देशेम विकरेच। ओ चार दनेरी कमाई, जुआ मटका। हाट करन चाली बाई जीवन तारो। पच बळ दूधा कन टिचकारो रे, का टिचकारो बाई, हाट कर। हा, काई के लागे, लोक लाटी लबाडी ठोकरेच। हा। कोटीरो सपनो देखरेच। वा। एक एक देशेम विकरेच, ओ देख, देख, देख। हवा। भिया चार दनेरी कमाई, जुआ मटका माही गमाई। हवा। कमारेछा, हा, 1000 रुपया कमावछ न 2000 रुपया खावछ। हा। काई टके तार कन? काईच कोनी। हा। हा। हमार समदे का मिस्त्री लोक 5-5 हजार रुपया रोज करच। हा। हा। पण एकला काई करली दे। हा। पाच दन डबल कामेन जायनी। हा। 5000 माथे पैसे डबल कामेन जायनी। हा, हा। हा। काई कामेर महत्व। राब राब काम करो छो रे। हा। हा। परिवारेर माई बेसन सुखेती खाते जाओ। हा। मारे एक डॉक्टर छ मुरक्या करताणी। हा। एकदम सहज हमार भाषेने मको, "सरजी, चला आपण आज पार्टी करूया।" हा। जना उरेन कच, "गजू, मी पार्टीला येत नाही," क लागो। म्हटलं, "काऊन?" "अरे गजू, आपण दोघं जर बसलो तर 300-400 रुपयाचं खाऊ म्हणे, पण हे 400 रुपये मी जर घरी गेलो आणि याचं बाजार केलं, चांगल्या प्रकारे माळवं वगैरे घेऊन गेलो, तर माझं पूर्ण परिवार आठवडाभर आनंदात खाऊ म्हणे आम्ही।" हा। काई के लागो? हा। 400 रुपया मा आठवडा भर परिवारेम सुखेती खावाच के लागो, हम 400 रुपया यू वराडन डिगरे आवाचा। हा। टके काई आपले कन? कोनी है। कोनी टकेवाळो। हा, ओरे सारू कच आजी। हा। हे सार दन मेहनत कर टिके दे पिसा। वा भैया। हे हातेती घरे माई घाली दे अवदसा। बोल भैया। हे लोक सोवा धुलाई माई येर छेनी दुसाई। हा। सारी रात काकडो केरो कत धसा रे, केरो कत धसा। आजी ए बाल बच्चा तारो ज शिखरे छ, कोटीरो सपनो। ओ चार दनेरी कमाई। पछ बळदू दाखल टिचकारो रे, टिचकारो बाई। हा, हा। बाई हाट करच लार लार इचकास। ए, हा। 10 रुपया दे, 10 रुपया दे। हा, हा। दे, दे। हा। कसे ना? जसे दे कसे। हा। अरे, बाई ना, आजकाल देखो तो, पिसा जरी देर भी एखाद मनक्यान व्याजे देर छ। हा, कोना घड्या कच? तार बाईन ला कच उड्या। हा। पच दुचू कच तो। हा। म्हणजे अत्री मनक्यार किंमत हलकट वेगी। हा। देरेच काई तमेन पिसा आजकाल कोई? हा। कोनी। बाई जर आई, तो दासा कच। हा, नो देन कामे छे। हा। पछ, हा, रात दन मेहनत करत टिके देनी पिसा। हावा। हातेर माई, हातेती घरे माई घाली दे अवदसा। हावा। रात दन काम करे लाग, आणि यूज घाल दे लाग रे। हा। हा, कोई जुआम घाल दे लाग, हा, कोई दारूम घाल दे लाग, हा। कोई मटकाम घाल दे लाग, आणि परती इचकाते चले आय लाग। हा, जर एक खाना आवगे, 1500 कन आवगे, हा, परती गलक तो, हा, वलक वलक करतो चलो आवस। हावा। हा, हा, काई इंडा लाहे, रवा लाहे, काई लाहे, अन बाई डेरिंग करे, ए, हा। करे जल्दी। हा। हा। अन हारगो काई, परती इचको गच काय मुंडो करतो चलो आया पछ। हा, काई छे इचा। बाई कच पछ, दियायो, दियायो कसे ओडीस। हा। हा, ओतर आज कोनी कच। हे मेहनत कर खूब पिसा कमाला। हे संगळ गे जरा खान मुझे तेरो तावय। हे जेरमेत हिंडरो जसो हिंडरो बाजीरावय। हा। हे आठ दनेर कमाई, एक दन खाव रे, एक दन खाव, एक दन खाव रे, एक दन खाव। हे आजी बाल बच्चा तारो ज शिखरे छ, कोटीरो सपनो देख रे छ, एक एक देश मा विखरे छ, देख, देख, देख। ओ चार दनेरी कमाई, जुआ मटका, हाट करे न चाली बाई। पछ बळदू दाखल टिचकारो रे। ए, विचारेती लक्ष्मी जपन रखा। ए, आगाऊ ना देरो भिया मत कर लाड। बोल भाई वाह। ये उखड़न चले गे पाड़ेर पाड़। हा। ए, कतराई कर तू फेफरेरो झाड रे, फेफरेरो झाड, फेफरेरो झाड रे, फेफरेरो झाड। आजी वखड़न ओ नाचा फेकरे जा, कोटीरो सपनो देख रे जा, एक एक देश मा विखरे जा, देख, देख, देख। ओ चार दनेरी कमाई, जुआ मटका बोई कमाई, हाट करे न चाली बाई, जीवन दरवाई रे। पछ बळदू दाखल टिचकारो रे, टिचकारो बाई, हाट करे। लार लार इचकारो। हा, हा। चाले महाराज। ठीक। हा, कारण कच विचारेती लक्ष्मी जपन रखाड। आगाऊ नादेरो भिया मत कर लाड। आगाऊ नाद मत करो। हा, अन आगाऊ नाद किदे। हा, जेर काई काई व्यो। हा, पुरावा वाचन देखो। हा, रावण आगाऊ नाद किदो। हा, काई व्यो? सारी लंकार धूड़धाणी वेगी। काही कोनी रो लार। हा, ओरे सारू, आछे विचारे चालो। हा, अन घरेर माई बाई पोरी बी सुद्धा एकेमेकेर विचारेम रेणू। हा बा। सासू बोडी एकेमेकेर विचारेम रेणू। हा। सासू किये जको बोडी सामळणू, हा। अन बोडी किये जको सासू बी कराई मरे सामळणू। हावा। हाव, नी तो सासू जको आपणी बेटीन बेटी कच। हा। हाव, अन दुसरे छोरीन बोडीच करन कच बजू। हा, हा। हाव। काई कच? हा। कुणासी चालत मा काडी मारी याडी ए। वा भाई वा वा। सासू बोडी लाडी लोडी ए। बोल भाई। कुणासी चालत मा काडी मारी याडी ए, सासू बोडी लाडी लोडी ए। कुणासी चालत मा काडी मारी याडी ए। ए सासू बोडी लाडी लोडी ए। ए एक एक डोकरी भगोली देखाय। वा भाई। ए डोकरी वटा को बासी फेका। बोल भाई। होती माथेम नावडा कोनी लिखाय। डोकरी मुंडे मावजू बका। ए डोकरी याडी बाप काडी कुडी मारी याडी ए, सासू बोडी लाडी लोडी ए। कुणासी चालत मा काडी मारी याडी ए। ए सासू बोडी लाडी लोडी ए। हाव, हाव, हो। काई केरा के कुणसी चालत मा काडी मारी याडी ए, सासू बोडी लडी। सदाई रामपुरेती घरेम कस कर कसा। हाव, वसो नचाय याडी। हा, रामपुरेती। हा, ए भजने पर हमार मामाश्री नामदेव उमाजी राठोड 101 रुपया। काई? हा, बाल मित्र काई? हा, बाल भजनी मंडळ काई? हा, बाबूराव सखाराम राठोड इंदुरे सामती 101 रुपया आणि साई दिनकर राठोड इंदुरे सामती 20 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारे मामाश्री भानुदास उमाजी राठोड, रेवा ढवळकेवाडी, माजी जमादार, रेवा परभणी, इंदुरे सामती 51 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, देखो, तुम गडबड मत करो अब। अब मायंदळ वेळ लेवाळो छु। हा, तम जर काई के तमार बेसेर कॅपॅसिटी वे तो म 4 वाजे लगू चाले दूं आज। हा, म न काम छु आज, म छुट्टी काढा ना मेलो आज, काई तानच छे चावन। हा, हा, डबल डबल जोडच झिलकरी रो मन काई चाब। एक हारगो एक दुसरो बसारे रो। हा, पछा देखो, आपणी बेटीरे समान जर बोडीन वागणूक दिने, तो हाऊ बेटी, हाऊ बोडी तार घरे माई कोई एक प्रकारेर अनिष्ट कार्य घडे देवाळ छे। हावा। हा, हा। वो बोडीन मान सेरायेर प्रयत्न करी चाय। हा। हा, लोक उड्यांग राहणं करी चाय। हा। मार बोडी एकदम आज उठ जाओ रामपुरेती सारी वाते करत, तम लोक उड्यांग सेरायेर प्रयत्न करो। हा। हा, हाऊ बोडी तमेन केर आंगच काम करच। हा। हा, पण हम जग उलटो चालाचा। हा। हा, शेजारी कन बेसी काई तो, काई मार बोडी, तार बोडी काई आज। हा। मार बोडी तो बाटी जर किदी तो पूर्ण बाळेश होई। हा। पूर बाटी बाळ लागच। हा। अन हाऊ बाई लगे जान के नाकच। हा। तार सासू। बा, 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 घणी सासू देखी, पण तार सासू दाखल सासू कोनी देखी। हा। जत बेसी वत गराणो, जत बेसी वत गराणो। हा। हा। कोनी रे, हनू मत करो। हा। हा। बेटीन जसो आपण मान दाचा, हा, तसो बोडीन भी मान दो। हा। हा, जरूर तार घरेर माई कोई एक प्रकारे अनिष्ट घडेवाळो छेचा। हा। हा। एक दन छोरा आणि ओरो बाप दोई आंगणेम बेठे वेरे। हा। आंगणेम बेठे वेरे। घरेर माई जको याडी, बेटी आणि बोडी समजा। हावा। तिन्ही वेन घरेम र। हा। आणि घरेम रेर बाद। हा। घरेर माई जको एक भरणी पडी काचेर। काचेर भरणी पडतेक साथ खळल को वाजगी, फुटगी। हा। फुटगी जना। हा। बाप रेन बेटान कच, बेटा, देख र कला काई चाल रस माई जको। जना बापेन बेटा रेन कच, म आतेतीच केदू छूं कलागो तोन। हा। कोनी कोनी, जान देख माई। हा। कोनी, म आतेतीच कूछू कलागो तोन। जना बाप रेन कच, तो अतरा हुशार है काई? कोनी, म देख आतेती कूछू, मार अंदाज खरो निकळच कोनी देख कलागो। हा। कू काई कलागो? मार भेनेर हातेती भरणी पडीच। अन हाऊ फुटगीच कलागो। हा। जनावरेन कच, काई को कलागो तू? जनीरेन कच, जर कलागो हाऊच भरणी मार जनीर हातेती पड जाती कलागो, तो आबेलो घरेम चक्री वादळ हेजावड रे कलागो। हाव। काई? हा। तो कुकाई जान देखे, तो ऊज याडी ओ बेटीन केरी, बेटा, पड जास, फुट जास, काई नी, काई नी। हा। हा, आरामेती भरे लाग। अन हाऊच भरणी जर बोडी कनती पड जाव तो। हा। हा। पछ वरे सारू, जसो आपण बेटीन मानदाचा, हा। वसो बोडीनी जर मान दिनी, हा, तो घर आपलो एक सुखी संसार बन जावच। हा। हा। कारण कच, हे कराई कोनी काळो बाप दादाई। वा भाई। ए वोती झगडा वच जादाई। बोल भाई। हे झगडे मोज वेगे हाताई। हा। ए पुन्हा देखणू सदा सदा। बोल। ए मत करो बेनारी रूडी मारी याडी, ए सासू बोडी लाडी। लोडी। कुणासी चाल तम काडी मारी। याडी, ए सासू बोडी लाडी लोडी। हे मा बेटी दाखल रेती जावया। हा। एकेमेकेन चाडी चुगली मत केती जा। वा भाई वा वा। धन निकळो तो परभाती, घर सोती मत जावया। हा। ए सासू बोडी चोरीती खाती मत जा। बोल भाई। पछ झुपडारी वेजावच माडी मारी याडी आहे। सासू बोडी लाडी लोडी। कुणासी चाल तम काडी मारी। सासू बोडी लाडी लोडी। हाव, हाव, हाव। कराई कोनी काढो बाप दादा। बाप दादा काढे दिखाई वच। हा, बाप दादा काढे रे। काय कोच? इंदूर बोले तेस का? हा? हा, एक भजन बोलू सोनू फर्मा आजी। हा, कारण कच आणि बोडी बी याडी दाखल जर बघाई तो आब लारे काळेम हेगो सासू जको बोडीन समकाती ती। हा। आबो जको उलटो न्याव आवगोच। हाव। हाव। बोडी आसो सासून समकारीच। हा। हाव। मग मरद जाई कस, मरद जाई कितेक 7 बजू इंदूर 3, 5, 15 हजारेच आंगड्यास। हा। हा। अन मरेन टाइम लागन, जो मरेर वात करच हाव बोडी घर घाले शिरी नी। हा। हा। कराई कोनी केळो बाई, म औषध पिलूचू। हा। कराई कोनी केळो म फाशी खाऊचू। हा। फाशी खायर नाम काढी की दो गाळा वाट देखच। हा। औषध पियर वाट देखी धाऊ। कत शिशी जको बरोबर स्वप्नेम पण आवचू। हा। हा। वसो माथे मत लाती जाव या। हा। हा। आणि ये हमारे कळीर छिच्या पर सुद्धा। हा। ये व्यसनेती सावधान रेयी आहे। हा। हा। नी तो हम आज व्यसनेम खूप डुबरे छा। हा। जीवेर कडरो कोनी था। एक साहेब केला गे? हा। आछे माल जीवडारो कररो तमाशा हो, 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 हो। आछे माल जीवडारो कररो तमाशा हो, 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 हो। का वेला करो छो रे समजा। का वेला करो छो रे समजा। पितानी माटी घर आव, काहीतरी करून जाव, काहीतरी करून। बाटी खाल केरी मालकेन। गाळी रोट फुल गाव, गाळी रोट फुल, गाळी रोट फुल। हा, हो, हो, हो। काई करच गाळी दे, काई करच पछ घरे माई। हा। बाई घरेम ले जावच पछ। हा। अन पटक दस बलगे पर। अन पछ मारा ढोसा। हा। बॉक्सिंग काई मारी, पछ वन कळच। हा, मार खान सोवो छो रे, तम दारू पिले, का वेला करो छो? हे आछे माल जीवडारो कररो तमाशा हो, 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 हो। आछे माल जीवडारो कररो तमाशा हो, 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 हो। का वेला काई के लागे, आछे माल जीवडारो कररो तमाशा। हा। काई परबत परबत मनक्या देखणो। हाव, आंगोळी पाणी कर ले चाय। हाव, गंध टिळा लगा ले चाय। काई मस्त मनक्या दिखाव छु। हा। हाव। अन 2-4 घंटा, 4 वाजे पर देखणो पछ ओर अवतार। हा। हाव। याडी कच पछ देखे, मार वाग चलो आवच कच। हा। हाव। बेसो राम तम। काई कच? मार वाग चलो आवच कच, वाग। अन वाग जको गटाराम पडो पडाय रच। हा। गटारा माईती उठते के साथ सुधी गाळी दच केनी, अन गाळी दिनो कत पछ लोक हाय काई करेच काई? हा। पछ वोतवर काई सोई रेनी पछ। हा। पछ आछो माल जीव छ। पिसा देन इज्जत घालेर धन करच। हाव। पिसा जारे। हाव। आणि कतीच किंमत छेनी। हाव। मार गुरु लक्ष्मण चैतन्य बापू केतो देख। हाव। तुमन सारी वातेती आछो लागी छी करन क। हा। पण तार माईर एक गुण मन आछो लागेनी। हा। फक्त काई दारूरो गुण। हाऊ बार काढ, तारे सरीको शुद्ध कोई छे, तारे सरीको सात्विक कोई छे? छेनी, छेनी। हाव। देखो, दारू पीवाळेम अन कतरार माई बदल छ काई जको देखो। हाव। कतरा कराई काट खाए, ओर भरोसो केतु आये काई? केतु आये। केतु आयेनी। दारू पीवाळो कर हा उलटो फर जाय, केतु आयेनी। हाव। हाव। वोती, ई आपल्या कनती व्यसन विय, हायेन जल्दी बार फेकेर करो। हा, आणि घर सुखी बणाव, संसार सुखी बणाव, बाल बच्चा वाट देख करच रे, रातेर 10-10 वाज जावच। हा, स्वयंपाक वेवाय पडो पडाय रच, पण वी खायेनी, घरेर केनी खाय देनी। हा, पण वसो बी काई जीवन कामेरो छ, कथा याद कच, काम धांदो काई करेनी। रोजे, हे रोजेरो गराणो चावा, रोजेरो गराणो चावा, रोजेरो गराणो चावा। हे चार दाळ काई देखाडेनी, दारूवाळी नदी आवा, दारूवाळी नदी आवा। केरेरी श्राप खाओ छो रे, तम दारू पीलेन कावेला करो छो रे, तम दारू पीलेन। हा, हा, हो, हो। गडबडे चालू। हा, कारण कच, काम धंदो काई करेनी। हा, रोजेरो गराणो चाव। वा, वा। काम छेई, धंदो छेई, येर लढाई लाहे, वोर लढाई लाहे। हा, हमारा तो एक आसो मनक्या र। केरी निस्ता दाळ जरी वाटे पर सुकात नाकी नुकी रेई चाय। हा। वंदूर हुड्यांग जरी गोळा कर लिदो, भरन ले चालो तरी वन बोलेनी कोई लोक। लाख कोनी तो महाराज केर। हा। पण वश, हा? हाव, जाय थोडा बस। हा, कारण कच, काम धंदो काई करेनी। हा, रोजेरो गराणो चाव। दाळ जार काई रखाडेनी, दारूवाळीन दियाव। घरेम दाळ रेद, जार रेद, काई रेद, जत्रा झपाटेम सपडाय। घर कोई न चाय। हा, जू आहे हातेर माई जत्रा आहे ओतरा। पूरो बाईन दियाव। लोटा रखाडेनी घरेम, परात रखाडेनी घरेम। हा। हा। कारण कचाजी, हे पिसा छेनी दारू पिये नाही। दोडी सेकडाती लाव, दोडी सेकडाती लाव, दोडी सेकडाती लाव। हे काम धंदेरो पतो छेनी, आय तो बंडिया खाव, आय तो बंडिया खाव। खेतारी वेचो छो रे, तम दारू पीले, कावेला करो छो रे, तम। अरे माई सुधो रेनी, बाई जावा रोजेती, बाई जावा। भेला करो छो। हा। करण कच। हा। हा। पिसा छेनी दारू पियेन, दोढी सेकडाती लाव। हा। पिसा छेनी, कतराई रुपया व्याजे दे द कर। हा। 10 ती कोनी, 20 ती दे द। हा। पण पिसा देई चाय। हा। लेताणी आवच। हा। हा। स्वतः बी परेशान। हा। घरेर माही छोरी वाह्यान आवगी, हा। तरी कळेनी ओन। हा। हा। की आपणेन छोरी वाह्या करणू लागी। हा। वो सारा रात बी सोयनी आवो। हा? वजायर केरोज कस रे? हा। सोन। खरं ना? हा। उतराज कोनी कच? काय? घरे माही सुदो रेहेनी, बाई जाव रोजेती। हा। बाल बच्यार कदर छेनी, हा बा। क्रूर वेगी ओर मती। हा। बाल बच्यार कदर छेनी, हा। दारू पीन जर आवगो। हा। हा, बाल बच्या उंदरे दाखल कती खुनी आमचा फुकोरस। हा बा। हा। हा, येन कदर छेनी, हा। जू आहे जू मारिये। हा रे। हा, विचारे विचार छे घरेम कुरेणू। हा। काई करणू, बाईन काई सुचेनी। हा, उतराज कोनी के लागे, अल्कोहोलेरी दारू छोरा पकडच तारो कळजो। हा। हा। अब काई काई वो दारूर माई नाकरेच। हा, मेळ। ओरो कोई मेळ छेईचा। हा। हा। बापू। अरे निस्ता युरिया खते ती। दारू कडक पडच। निस्ता पाणीम घालते, तातो पाणी करन युरिया नाक दिने। हा। हा, बंगलार बंगला बांध बांधन बेटे छन, येचे पिये वाळ जो खेतारी वेच वेचन। भिकारी वेरे। भिकारी वेरे। युरिया खते बस। हा। ओरे सारू, हा। ये व्यसनेती सावधान वेजाव। हा। हा। जे याडी बाप कछ, हा। याडी बापेर वातेन सांभळते जाव। हा। याडी बाप जे कछ, हा। ये आपणे हितेर कछ। हा बरे। हा। याडी करही केवाळ छेईचा बाल बचाना हितेरो। हा। हा। आछी वात के बाल बच्चा जर सांभळते हुए, हा। तो जसो देखो, याडी छ समजा जीवत छ, हा। वो तर याडी रे बापे हुड्यांग जर आपण आछे वागे, हाव। हा, तो याडी बापेन कतरा समाधानी लागे। हा बने। हा। अन ओ याडी बाप मर जावस, हा। तरी लारून हाळ हाळ रच, हा। मार बेटारो कुविये, मार बेटारो कुविये। हा। आसो प्रकारे ती जीवन जगच। हा। हा। पण याडी बापेर जर सांभळते वियो, हा। हा, कोई वातेर कमी पडेवाळ छे। आज हमारी याडी चलेगी, हा। नानी चलेगी। हा। हा। कतराई रुपया दे दा बन मामाना। हा। एक दन ही सुद्धा दिखायवाळ छे। दिखाय नी। हा। एक जागे मार भजन छ। हा। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। घर चला खोर पिया रे। मळेनी याडी बापेरी माया रे किदे, घर चला खोर। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। हे चलेगी मुरत पुन्हा दिसेवाळ छेनी। हे मायारो समुद्र सारी आट कोनी। माडी हवेली सारी कमाया रे किदे, घर चला गो। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। हा, मळेनी याडी बापेरी माया रे। आब खर्चा किदे लाखो रुपया। कतराई रुपया खर्चा करे द। हाव। आब। हा। ओ याडीरो हात पुन्हा मळेवाळो छेसा देखे ना आब। मळेनी, मळे। हाव। देखो, याडी बाप एखांदन कतरी कामेन चले जायद घणम। हा। आणि बालबच्यान शेजारी कन छोड जायद। हा बा। बालबच्या याडी बाप जे वाटे दिगेच, हाव। वो वाटेन सारको निहारते रच। मारी याडी, मार बाप, ई वाटे दिगेच। हा। सारको वाटेर कोण आप जान हुबरच। मारी याडी बाप आतेन आयेवाळ छ। मारी याडी बाप आतेन आयेवाळ छ। हा। सारको हुर हुर वो वाटेन देखोरच। वा, वा। हाव। ढेर उसे जाणी बाई लावच। ए बेटा, जसे खो रे, जसे खो। हाव, मेळ लागेनी। हाव। केलावड छ। हाव। शेजारणीचा भात आणि आईचा हात। हाव। शेजारणी सारदन खरायद, हा। मेळ लागेनी। हाव रे। पण याडीरो निस्ता मायारो माथे पर हात जर फरगो। हाव। हाव। तार भूक भाग जावच। हाव, हाव। हाव। आज हाऊ भूक भागेवाळ याडी। हा। आज बेटीन, बेटान, पोतेउन केनी पुन्हा देखेन मळेवाळ छेई सा। मळेनी, मळे। हाव। याडी चलेगी रे। हाव। आपले कनेती चलेगी। हा। हाव। कत देखेवाळ छा, कत धुंडेवाळ छा। हा। याडी या पुन्हा मळेन काम छेई सा। उतराज कोनी के चलेगी मूरत पुन्हा दिसेवाळ छेनी। हा। मायारो समुद्र अब सारी आटगोनी। मायारो एक समुद्र छ याडी। याडी, हा। काही वाते सपाटच। काही करन सपाटेनी याडी कर। हा। हाव। एक माटीर बाई समागी, 10-11 वर्षेरो छोरा माटी वाया दुसरो करलाय। करलाय जना। हा। पछ वाया करलायो अन करलायर बाद छोरा जको एक 4-8 दनेर माई, मिनार माई छोरा जको एकदम दुबळो हे लागो। हा। जना माटी विचार कीदो, भाग लागो छोरा आछो माल र, हा। ई छोरा दुबळो काय हेरोच? हावनी। बाईन जको पाणीन जाय दिनो। हा। अन वो छोरान घरेम पकड दो, माहित कडी लगाल दो। हा। छोरान वाटो मन मार बाप मारच काई को। मारच कला बाप। पण ऊ छोरान जको बाप हात पकडी दो, हा। माथे पर हात फेरो, बेटा, हा। तू खराब काय हेरो जको क लागो मन। हावनी। काई? तू अतरा खराब काय हेरो छी, दुबळो काय हेरो छी तू? जना ऊ छोरा बापेन रेन कच, बा, बा क लागो, हा। म एकच वातेती खराब हेरो छु। हाव। मार काई मरगी जको याडी र क लागो, हाव खोटो बोलती ती क लागो, हाई याडी काई क लागो, खरो बोलच क लागो। खरो बोलच। काई? हाव। मरगी जको याडी, हाव सोदो दीस मारसर खोटो बोलती ती क लागो, हाई याडी खरोच बोलच। खरो बोलच। कु बोलच? कु? म जर क लागो, कती तांडेर माई लढाई करनाको। हा। ऊ तो लढाई भुलाच गी क लागो, मारी याडी मरगी जनाती। हा। हा। पण कोई अचानक वेगी लढाई, हाव। तो मारी याडी क लागो, वनून काई केनी क लागो, पण मारो कस काढच क लागो। हा। काई? आंघेरेन बोलेनी क लागो। हा, वा। ऊ आन मारो कस काढच क लागो, मनच मारच क लागो। हा, वा। अन म तो आंघेरेर वाटच जाऊनी क लागो। हा, वा नी। पण हाऊ ये, जे मारी याडी मरगीच क लागो। हा। अन हाऊ काई हेती। जना क लागो, म आंघेर लोकूर वाट बी जाऊं, म लोकूर मारई दू छिजापूर्ण, तरी मारी याडी क लागो, आंघेरेन जर लड क लागो, हा। मार छोरा वसो छेजनी। छेनी, छेनी। काई? हा बा। मार छोरा वसो छेनी, मार छोरा मारे वाळो छेनी, हा। म ढेर आंघेरेन मार दू, पण तरी मारी याडी आंघेरेन जर लड क लागो। का? तो याडी याडीर अतरा फरक छ। हा बा। काई? सकी याडी न मासी याडी। हावरी। हा। तो पछ हाऊ याडी आब आपणेन पुन्हा देखेन मळेवाळ छेई सा रे। हा, ऊ एक मायारो समुद्र छ। हा। अन हाऊ आज मामारे सारू, हा, ओ मासीउन रे सारू, हा। पोती पोते सारू, हाऊ समुद्र आडगो आज। हा। उतराज कोनी के लागे? काय? हे रात दन काम कीदे। हा, हा, हा। बेटा समाळे तो नाय। बोल भाई बोल। हे दुखी हुए सोताय। आज कोनी आये दिने तारे जीवेना। हाय। आप कसो हेगो? काय? तावडो वेगो गपत वेगी छाया रे, किदे खर्चा लागो। मळेनी याडी बापेरी माया। हाव, हाव, हो। हाव, याडी बाप दन रात काम किदे बेटा समाळे तोन। हाव। दुखी हुए सोता। पण आज कोनी आये दिने तारे जीवेन। वा। हा, ई मार छोरा पर कोई एक प्रकारे अनिष्ट बाधा नव। हाव, रात दन काम किदे पण छोरान, हाव, छेंडी माईती कोनी बाजू हे दिने। हाव रे। हाव, शाळे माईती कोनी बाजू हे दिने। हाव, अन ऊच बाल बच्या याडी बाप बुडे हे जावछ। हा। जना ओर साम देखेन तयार छेनी। छेनी। सारी वाते करच नी याडी बाप। हाव। हाव, बाल बच्यान देखो, शाळा ते शिक्षणे जर विचार किदे, हा। शाळा शिकावछ, लाखो रुपया लगावछ, नोकरी लगाव, 10-10, 20 लाख रुपया लगान नोकरी लगावछ। अन हाऊ छोरा वाया करे आवगो रे, लोक हुंडा देना कच आडमाप। हा। अन हुंडा दे दिनो, ई छोरा उंदरो हे जावच। हा। अतरा बरो 20-25 वर्ष सारू घसताणी हाऊ छोरा बादेर माई आन कच, बा, अब आपलो काई पटरो कोनी कच, हमारा मालक खावाचा कच। हा। सासू ससुर सोबत पटच। हा? सासू ससुर पटच। हा। पछ हनु वे जाय पर कुविये। हा, याडी बापेस। बेटे बेटा सारू याडी बाप अहोरात्र कष्ट लीदे। आणि हाऊ बाल बच्चा एक एक क्षणेर माई बेईमान वे जावच। पछ काई याडी बाप कमाय रे। ओरे सारू अतराज कोनी कच, दन रात काम किदे बेटा समाळे तोन, दुखी हुए सोता। पण आज कोनी आय दिने तारे जीवेन। आप कसो रेगो, निस्ता तावडो रेगो, गपत वेगी छाया। हाव, बापई चलेगो। हा। याडी चलेगी। हाव, आज निस्ता तडकेम रेगे रे, आपुना याडी बाप दिखाय नकाम छेचा। हा। अतराज कोनी कच। काय? याडी बाप घरेम चारी धाम। हे काशी धाम मत फरजा, हेरो छेनी काम। कतराक दना नींदेमा सोया। मळेनी याडी बापेरी माया। हा, हा। हे याडी बाबा घरेम चारी धाम। हे काशी धाम मत फरजा, हेरो छेनी काम। गजानन केरो सामळो बाई भिया रे किदे। मळेनी याडी बापेरी माया रे किदे। हाव, हाव, हो। कारण कच संत केला की जागे पर भाई मरे बल घटे, भाई मरे बल घटे, पिता मरे छेद जाय, जा दिन जाए माँ, जग सूना हो जाए। जे दन याडी चलेगी, हा। हाव, बेटी रे सारू, बेटा रे सारू, सारी जग सुनो हेगो। हा? हा, कारण एक भजन बोलू छु। आरती करायची काय? म्हणजे पुकारा। महाराजेन आई हुई देणगी स्वर्णा दिनकर राठोड पोलीस पाटील इंदूर सामती 51 रुपया, सरसाबाई उत्तम राठोड अंबोडा तांडा इंदूर सामती 21 रुपया, संगीताबाई बालाजी चव्हाण वागदरा तांडा इंदूर सामती 21 रुपया, बिभीषण अंबादास जाधव सुरळवाडी तांडा इंदूर सामती 21 रुपया, दिनकर बाबूराव राठोड ढोळकेवाडी इंदूर सामती 51 रुपया। याडी बाप चावछ। खरे देव याडी बापे दिखावछ रे। माता पिता चावछ, खरे देव याडी बापे दिखाव। याडी बाप चावछ, खरे देव याडी बापे दिखाव। हा, काई के लागे, याडी बाप चावछ अन खरे देव याडी बापच दिखावछ। जगेम देव खूप छ। हा, पण हम जको भाटा कन जान पुगू पडते इंद्रे छा। हा, घरी याडी बापेन ठोकर मारदा छा, देवेर जार पुगू पडा छा। हा, वो देव कोनी हा तम काई देवाळ। हा, तम कते दी मनक्या हार ताणी आव जाय द। घरान बेठो न बेठो। हा, लगेच याडी, बेटा, इल पाणी पील भेन। हा, तू हारण आवगो छी, ए दिकोळ बाटी खाल, अन बादेम काम कर की मत कर, पण ई पाणी पीलन बाटी खाला आंगड्या। कामेर वेतोज रिये, ई कुण किये? याडी किये। देव केवाळ छे तोन बेसमार कर करताणी। हा, देव हात फेरवाळ छे ता माथे परेन। हा, फक्त याडी आणि बाप हेच खरे दैवत छ। हा, रोहिदास उमाजी राठोड, हमरे मामारे सामती रेवाळ ढवळकेवाडी, इंदूर सामती 101 रुपया देर मी आवछ। धन्यवाद, धन्यवाद। उतराज कोनी कछ, हे 9 महिना 9 दन पेटे मगावछ। महिना 9 दन पेटेम वगावच। वा, वा। मार सामू काम छ नी सा, डिलिव्हरी करेरो। हा। देखूच म कराई कराई। आतरी कोई वेदना छ, अन ओर नामच छ, बाळ अंतपण। हा, वो बाईरो अंत सुद्धा वे सकच वो टाइमेन। हा, आवडा कष्ट भोगताणी तमेन हमेन जन्म दच। हा। ओर कोई पारावार छेनी। हा। आणि ऊ जन्म देताणी तमारे हमारे सर खुश वे जावच, खुशी मनावच। अन आपण जको बुढापणेर माई कुणू सदेती बोलानी। हा, हे मांगीस जको थारो लाड पुरावच। हे आंगळी पकड तोन चालेरो शिकावच। बाप काई करच? बेटा सारू घोडो घोडो बणा जावच। करे देव याडी। याडी बाप जावच। करे। हाव, हाव। हा, सविता बालाजी चव्हाण याडीर मोठ बेटी हमारे मासीरे सामती 51 रुपया देर आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, मांगीस जको तारो लाड पुरावच। हा। आंगळी पकड तोन चालेरो शिकावच। वा रे वा। हा, आणि बाप कवडा एवढी धोळे कपडा घाल मेलो हे। हाव। पण बेटा सारू खांदेप लिये, माथेप लिये, कडेप लिये। हाव। काई काई वरो छंद पुरावच, वरो कोई मेळ छे चा। हाव, आणि याडी कामेन जर चलेगी, तरी वो छोरा सामू ध्यान रच। हे निंदाणेर पात सेरे आग लगावच। हे ताने माता सवा छोरान देखेन आवच। मारो याडीर मारो कुणा अंत लगावच। करे देव याडी। माता पिता जावच, खरे देव याडी बाप। हे दात निकळे जना, तने मत सवणा चेराय। याडी मारवो ना सारको धोऊ करा। पत पाणी मोरो जीवा सुकावच, घरे देव याडी बाबा। माता पिता जावच, घरे देव याडी बाबे। हे बेटा रे जय मारो, आईस आराम हे माय। हे सारी जीवन की ओरे सर्वार पण। मरे ताणी बोलून भारी हावच, करे देव याडी। माता पिता जावच, करे देव याडी बाबे। हे याडी बापे नाही छेनी दैवत। सेवा करो हो दूर दन रात। गजानन चरणे मा शीस झुकावच, करे देव याडी। माता पिता जावच, करे देव याडी। हाव, हाव। काई के लागे? दात निकळे, बालबचार दात निकळच। सारको। हाव, हांग हांगन भरू करच। हाव। पण याडी वसोर रखाडच के वोना? रखाडेनी। हाव, लगे स्वच्छ करच वोना। हाव। पण ऊज बेटा, याडी जसेक घरे माई घाण वेगो तो सहन करेनी। हाव। येन कतरा वळा सहन किदी याडी। ओरो मेळ छ काई कोई? हाव। दात निकळे छोरार, याडी दन रात छेरू लागो। हाव। अन दवाखाने लेके डॉक्टरे कन। डॉक्टर छोरार पत याडीन दे लागो। हाव। याडी, हाव। चरको मत खो, मीठो मत खो। हाव। ऊ पत पाणीम याडीर जीव सुकारो। हाव। आज कोई याडी ए बेटारे सारू। हाव, सदोदित रातन दन। मार बेटा ऐशेम रही चाय, आरामेम रही चाय करतानी कष्ट लच। हाव, एक भजन बोलूचू शेवटेरो आणि मारो कार्यक्रम थांबूचू। सोजाण याडी हे। वा वा। पुराणी याडी ये। आज कत डुंगरे आड चलेगी, कुणसे डुंगरे आड चलेगी याडी आज? हा, 13 दन गे याडी, देखरे छा, कती दखायेन काम छेनी। हा, बेटी तारी बको कर ढावलेम रोव। हा। याडीर मुरत अब कोनी दखाव, आप केन याडी किया। हा, कोई केना कच बेटा, हा। म तार याडी सरीक छु, म तार बापे सरीक छु, पण हाऊ माया हम देखेन मळे काई? मळेनी। कोनी मळेवाळ। हा, याडी तो याडीच छ, बाप तो बापच छ, उंदूर जागा कोई एक ले सकेनी। लेनी, लेनी। हा, उतर आज कोनी कच? काय? बेटा बोडी तारो करच ध्यान। माता मावली कच बेटीची जाण। आंगणो सुनो लागे एकाद डुंगरे आड चलेगी। नायकण याडी एकाद डुंगरे आड चलेगी। हे गजानंद केरो याडी गाऊं तारी कीर्ती। हे पुन्हा कोनी दिस याडी आव तारी मूर्ती। काळ झोलो देगो एकाद डुंगरे। नायकण याडी एकाद डुंगरे। हा, हा, याडी आज बेटा, बेटी, पोती पोत, हा। सेवेन याडी तार वाट जोरे छ। हा। याडी कत चलेगी? हा, दिसेन काम छे। हा, मार गुरु लक्ष्मण चैतन्य बापू एक केतो तो कराई कराई वात। हा। मनख्यारे जीवन हुड्यांक लागो तीन डुंगर छ। अच्छा। आणि वो तीन डुंगर वलांडन आंग जाणू लागस। पेलो डुंगर छ, पेलो दुःख छ, शरीर वेदनात्मक दुःख। आस वेदना आवच क लागो टाइमेन। 1000 विचू काटच क लागो। हा, 1000 विचू काटच जना आपणो प्राण छूटच क लागो। आवडी वेदना वो टाइमेन वच। मनक्या देखो न मरतुळा देखणो कराई कराई। हमेन घणे प्रसंग मळ देखेर। काई जीव गोकू करिये, काई मुंडी खालू करिये हेट, जल्दी जीव जायनी। हा। वेदना वच वो। अन हाऊ वेदनावन पार करू लागस। पण वो वेदनार माही सुद्धा आजी ओर ध्यान रच। दुसरो दुःख छ मोहात्मक दुःख आणि तिसरो दुःख छ भविष्यात्मक दुःख। दुसरो मोहर दुःख, मनख्यार जीव माही बार हेव करस, पण तरी ओरो जीव लागू करस। मार बेटा रेगो चायरो, मार बेटी रेगीच, मार पोती रेगीच। हा, ये मोरो जीव गुताव करस। आणि तिसरो दुःख छ भविष्यात्मक दुःख। आब कोई केना के बार, हा, परभणीम बंगला छ, गंगाखेडेम छ, मुंबईम छ, दिल्लीम छ, पण कोई आबे लोक केच काई खांदी। म स्वर्गेम बंगला बांधन डिग्री आयो छु, आणि आतेती निकळो डायरेक्ट होत जायवाळो छु। केर केर बंगला छ? आपण मोठे मोठे बंगला बांध मेलछा। आणि सोयेन जागा फक्त 3.5 हातेर लागरीच। सारा दन आळो ठोकी तो उतरा बोलो। पण वोडाई बंगला आपणो काई कामेरो छेनी। हा, कत बंगला छ आपणो? से जागेर जागे परे जायवाळो छ। हा, आणि एकलेन छोडन जाणू लागेवाळो छ। हा, करताणी सेवा जेता नाम भजेती दुःख दारिद्र्य हट जावे। दुःख दारिद्र्य हट जावे रे, तन काया शुद्ध वे जावे। तन काया मंदिरे माई, सेवा जेता नाम ज्योति जगावे। हे नामेर ज्योति जगाला रे, मंदिरे दोरे। हे दास गजानंद भजने मा बोल, भव तरण झाले। भव तरण झाल रे मोक्षेरो। हा हो। अतरा बोलन मारो कार्यक्रम आता थांबू छु। हा, आरती, आरती बोलायचं ना कसं? हा? हा, बस आरती को लेरेच काई कोई बस। निस्ता बोल लेरेच काई आरतीस? हा, पण लो नी बस। हा? अब आरती बोलो की रे, मग काही सदर कोनी। आरती रे, सिजापुरून कोण जम्याळो नवीन आरती। हा। लो आरती, लो, नाम पूछो। पुकार। जीवा थावरू राठोड, राहणार गटंगरा तांडा, इंदूर सामती 51 रुपया। रमेश वामनराव राठोड, मुंबई पोलीस, इंदूर सामती 101 रुपया। माणिक परसराम राठोड, कानेगाव, राहणार फरखंडी तांडा, इंदूर सामती 51। ती सेवा भाया, याडी जगदंबी माया। घडी घडी करू वंदन, बापू रे तारी छाया। आरती सेवा भाया, आरती सेवा भाया, याडी जगदंबी माया। घडी घडी करू वंदन, बापू रे तारी आरती सेवा। ए सरसी कोटा भक्ती कीदो, देवीन वचने मलीदो। खेलू कोनी धूजू कोनी, सारी वात बांध लीदो। आरती सेवा भाया, याडी घडी घडी बापू रे तारी छाया। हे अवतार ब्रह्मचारी, तू लेन आयो हारी। जागे कीदो नर नारी, कीर्ती वेगी जग भरी। आरती सेवा भाया, घडी घडी करू वंदन, बापू रे तारी। हे अवतार ब्रह्म तो, सेवा भाया सेती मोठो। जुरीरी जहाजेन बापू सागरेती लोटो। आरती सेवा भाया, याडी घडी घडी करू वंदन, बापू रे तारी छाया। आरती सेवा भाया। हे बादशाती कीदो लढाई, तोन हार कोनी आई। बाबा। स्वाभिमानेती कीदो लढाई, तांडो जागो गोर भाई। आरती सेवा भाया, याडी जगदंबी माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया। आरती सेवा भाया। हे गोर आरती ओवाळा, तोन उदका पूर बाळा। बाबा, बाबा। शोभा तोन वैजयंती माळा, बुद्धी देदो मोती वाळा। आरती सेवा भाया, याडी जगदंबी माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया। आरती सेवा भाया। हो। कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहरं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। सेवालाल।